साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। साहित्य झीगु गौरव न्ह्याबलें छिसं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें थ्व हे इलय् स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस विशेष यानाः नेपाल भाषाया साहित्य ख्यःयात कयाः दुवालाः स्वयावयाच्वनागु जुल। थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह साहित्यकार भाजु नारद बज्राचार्य जुलिसे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। वय्कःया यक्व यानाः वय्कलं बाखं विधा ल्हाः न्ह्याका, वय्कलं यक्व यानाः बाखं विधा थःगु च्वसा न्ह्याकादी धाःसा अथे अनुवाद नं यानाच्वनादीगु दु। थीथी साहित्यिक विधाय् नं वय्कलं ल्हाः न्ह्याकाच्वनादीगु सन्दर्भयात स्वाकाः थौंया ज्याझ्वःस खँल्हाबल्हा यायेगु जुइ। नारदजु, ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना, ज्वजलपा। ज्वजलपा। थौंकन्हय् छु खँय् तक्यनाच्वनादिया, व्यस्त छु खँय् दु थौंकन्हय्? खासय् ला व्यस्त धकाः ला छुं मखु। अय्नं चाहिँ थौंकन्हय् चाहिँ थ्व याकनं हथाय् जुयाच्वंगु धकाः धाःगुलिं चाहिँ नेपाल भाषा एकेडेमीपाखें छगू ज्ञानकोश तयार यानाच्वंगु दु। उकिया लागि चाहिँ छुं छुं जिं याये फुगु चाहिँ ज्यात चाहिँ ज्या यानाच्वनागु दु का। गथे छु छु यानाच्वनादिया? विशेष यानाः जिं चाहिँ छगू पहिलो चाहिँ खलः पुचःतय्गु झीथाय् चाहिँ गुलि नं ज्या यात, न्हापा आन्दोलन यात, सक्रिय जुल, फुक्क खलः पुचःतय्सं यात, नाटक विधा नाटक क्यन, साहित्य सिर्जना यात, उ फुक्क खलः पुचःतय्सं थासय् थासय् साहित्य सम्मेलन याना, नाटक क्यना, संगीत सम्मेलन याना, अय्ना चाहिँ व झीथाय् चाहिँ विकास जुयाच्वंगु खः। तर उलिमछि यानाच्वंगु खलः पुचःतय्गु इतिहास छुं हे मरु। सुनां सुनां छु यात छुं हे सी मरु। अज्याःगु अवस्थायात स्वयाः चाहिँ अले झीके डकुमेन्टेसन यायेगु चलन मरु कारणं यानाः जुयाच्वंगु त। जिं मात्तुमाला चाहिँ व खलः पुचःतय्गु चाहिँ सम्भव दक्वलय् छगू परिचय थें तयार यानागु दु। अनं लिपा चाहिँ छुं छुं चाहिँ आः चाहिँ लेखकतय्गु, जिं चाहिँ 50-60 जवान लेखकतय्गु चाहिँ जीवनीत न्हूकथं चाहिँ, मतलब चाहिँ न्हूकथं धइगु न्हापा दइच्वंगुलित भचा आः थप दुत उकित चाहिँ मिले यानाः चाहिँ छगू ज्ञानकोश मापदण्डय् च्वनाः चाहिँ जिं तयार याना बियागु दु का। धाःसा छि चाहिँ विशेष यानाः थौंकन्हय् व्यस्तता धइगु इन्साइक्लोपिडियागु ज्ञानकोश ज्या जुयाच्वंगु। आः थथे चाहिँ आः चाहिँ थौंनिसें चाहिँ कन्हय्निसें आः चाहिँ किताबया परिचयत विशेष यानाः बांबांलाःगु झीगु चाहिँ त्वःफिके मजू, फुक्क ला मखु, तर त्वःफिके मजू किताबत, उकी नं उपन्यासया चाहिँ आः परिचयत चाहिँ च्वयेगु चाहिँ कुतः सुरु यानाच्वनागु दु। हजुर। उपन्यास विधा चाहिँ आः चाहिँ छिं नकतिनि नं धयादिल नि, परिचय च्वयेगु पति ज्या नं छितः भाला वःगु दु धकाः धयादिल मला। आः थ्व उपन्यास विधा चाहिँ आःतक चाहिँ गुलि उपन्यास पिहां वये धुंकूगु, अज्याःगु छुं डेटा दु ला? डेटा थ्यंक ला तयार जिं ला मयानि। तर नं करिब करिब 60-70 वटा ला दये धुंकल। हजुर। उलि उपन्यास चाहिँ दये धुंकल, डेटा चाहिँ तयार यानाच्वनागु मरु। धाःसा आः छिं थुलि ज्या यानादियागु झ्वलय् चाहिँ नि, झीगु नेपाल भाषा ख्यलय् अझ नं साहित्य विधा छाय् मजुइमा, थुकी चाहिँ झीगु पति कमी कमजोरी छु दु? छगू डेटाबेस तये मफुगु हे कमी कमजोरी खः? मखु, झीत व माः धइगु हे मरु का, कमी कमजोरी ला मखु, झीके व तयेमाः लिपा थ्यंक ज्या वइ धइगु चाहिँ झीके फिलिङ हे मरुनि का। उकिया महत्व हे झीसं मस्यूनि का। आः थौं ज्या याये माःबलय् सिक्क थाकुल, मात्तुमाः जुइमाल, गनं हे रेकर्ड मरु, झीसं अथे तयेमाः धइगु हे मरु, न किताब न उलिमछि आः छगू स्वयादिसँ नि, किताब पत्र पत्रिकात कम्प्युटर प्रविधि पिहां वये 10-12 दँ दये धुंकल। मखु ला, न्हापा न्हापा मरुसां थ्व करिब चाहिँ 20 वर्ष दुने 15 दँ निसें थुकी ला फुक्क हे कम्प्युटर प्रविधि जुइ धुंकल। तर झीके आः तक नं झीसं उकी रेकर्ड मतया। छुं हे याये म्वाः झीसं चाहिँ स्यू, अःपु प्रविधि दु। मतलब चाहिँ हरेकस्यां किताब छापय् यायेत तयार याये धुंकाः PDF दय्काः चाहिँ व प्लेट दय्केत चाहिँ छकः गनं छ्वयेमाः का, प्लेट दय्केत बीमाः का। व प्लेट दय्केत PDF दय्कीबलय् व PDF जक गनं मुंका तयातःगु खःसां हे इन्टरनेटय् चाहिँ छथाय् छ्वयाब्यूगु खःसां हे छगू चाहिँ च्वये म्वाय्क गेसुगेंगु छगू चाहिँ झीके रेकर्ड दये धुंकीगु का। आः तक नं व चलन थौंया दिं तक नं मरुनि का। आः उलिमछि पत्र पत्रिका पिहां वइच्वंगु दु झीगु ख्यलं। आः सारा कम्प्युटरय् खः, लेटर, प्रिन्ट वइ, तर उकी गनं हे लिंक तयातःगु मरु का। धाःसा आः चाहिँ ज्या यायेत चाहिँ थाकुयाच्वन। मखु, आः जक मखु, आः जक ज्या यायेत थाकु मखु। थ्व कन्हय् तक नं इतिहास मदइच्वनीगु अवस्था दनि। उलिमछि मेहनत याना याइ, 20औं वर्ष, 30औं वर्ष, आः झीसं डेली पत्रिका धायेका मखु ला, नेपाल भाषा टाइम, न्हापा सन्ध्या टाइम जुल। उलिमछि पिहां वइच्वंगु दु। आः गन ले सा? छुं हे मरु झीके। मखु ला। आः वय्कः थ्व ला कम्प्युटरय् वनाच्वंगु दु नि सा। व गनं छकः लिंक याना तयाब्यूसा ला व न्ह्यागु इलय् नं छुं मखुसा झीसं आशा सफुती जक लिंक यानाः छ्वयातःगु जूसां, आशा सफुती छगू लिंकय् चाहिँ पक्का खः न्ह्याम्हस्यां नं गुलि नं पिहां वल, उकी छगू लिंकय् छ्वयाब्यूसां अन दइच्वनीगु नि। आः न थःके दु, न अन दु, झीके तयेमाः व म्वाः धइगु हे फिलिङ हे मरु नि छु। व अनुसन्धानया महत्व हे झीसं मथू नि। हजुर। आः छिं नकतिनि नं धयादिल, छिगु पति ज्या क्वचाय्के धुंकूगु दु मध्ये चाहिँ नेपाल भाषाया पति गुलि नं संघ संस्थाया ज्याखँयात कयाः छिं चाहिँ उकिया पति छगू चाहिँ आः च्वय् सिधल धकाः धयादिल। आः थ्व कलेक्सन यायेत नं छितः ला थाकुल जुइ नि। छिं गय् याना? मखु, जि यक्व थाकुल। करिब करिब न्यना न्यना हे खः। पासापिं लिगलय् न्यना, उकिम्ह अध्यक्ष सु, गन च्वंम्ह खः, गय् खः, अले इमिके इमिके फोन याना, गुलिस्यां ला लुमं हे मजू। ए, ग्वल थौं निगू साहित्य सम्मेलन यानागु दु, संगीत सम्मेलन यानागु, लुमं मजू धाइ। गुम्हस्यां छु धाइ, गुम्हस्यां छु। अले गुलिं गुलिं चाहिँ पुलां पुलां, दकलय् न्हापां पुलां पुलां संस्था गन गन दु। व चाहिँ जस्तो कि धर्मोदय, इमु इमु चाहिँ गन गन चाहिँ च्वयातःगु दु। अयागु चाहिँ दु। अले पिने पिने जिल्लाय् नं छगू निगू चाहिँ दुसा चाहिँ इमिसं चाहिँ डकुमेन्ट याना तयातःगु दु का। पिने पिनेपिन्सं छुं मखुसां छगू सोभिनियर पिकया तयातःगु दु का। दँपौ छगू पिकया तयातःगु दु का। अले उके चाहिँ जिमिसं थ्व थ्व थुलि याना धकाः चाहिँ दु का। तर व चिज चाहिँ हानं स्वनिगलय् दुने गुलि नं खलः पुचः इमिसं व याना तयातःगु मरु का। अले कायेत चाहिँ थाकु, अले गुलि च्वयाबिल वया जक दु, यक्व त्वःफी फु, मखु ला, सुनां गुलिस्यां मब्यूगु दु, ताकिता यायां कायल कायल जुयाः काये मफु नं दु। छाय् व मथुयाः का। ए, जिं थ्व बीमाः, थ्व थयागु रेकर्डय् वनेत्यंगु दु। लिपा थ्यंके ल्यनि धइगु आः नं थुइके मफुनि का। धात्थें थुकथं चाहिँ छिं चाहिँ छितः ब्यूगु पति पाला चाहिँ पूवंका च्वनादिया, गुगु पति आः ज्ञानकोशया निंतिं। थ्व ला जुल आः संस्थागत ज्याखँ जुल, मखु ला। थुकुने चाहिँ आः व्यक्तिगत रूपं चाहिँ छु छु च्वये च्वनादिया, च्वये लाः कि मलाः छु दु ले? मखु, च्वये मलाः धइगु ला जुइ मखु होला। लाइ मखु धइगु ला जुइ मखु। गुबलें मतिइ वल। जिं छगू बाखं च्वयेत चाहिँ सनाच्वनागु दु। तर ल्वःमना वनीगु का जि थौंकन्हय् बानी। व सुरु यायेगुलिं सनाच्वंसा पुनि जे ब्रेक जुयाः मेगुलिं अलमल जुल कि व ल्वःमना वनीगु का। छगू जिं चाहिँ आः चाहिँ गयागु बाखं च्वयेगु हिसाबं च्वनागु दु। निगू स्वंगू सेटिङ सिधना जुइ धुंकल। टुक्रा, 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 व बाखं थः हे नं पूवं, छगू छगू टुक्रा। अले व टुक्रा, टुक्रा न्यागू खुगू च्यागू झिगू गुलि दइ, व हानं छगू मेगु हे बाखं जुइमाः का। उकथं चाहिँ जिं च्वयाच्वनागु दु, तर पूमवनी का। आः च्यागू झिगू, न्यागू खुगू चिज वने धुंकल, आः हानं च्यागू झिगू मानिगु खः। आः थथे यानाः च्वये धइगु नं दु, तर आः सिधइ च्वंच्वंगु मरु का। आः थुकिया पति विषयवस्तु चाहिँ गय् यानाः छु विषयवस्तु च्वयादिया? छाय्‌कि थ्व ला न्हू स्टाइलं च्वयादिल। स्टाइल न्हूसां मखु, विषयवस्तु छरपष्ट हे जुइ, मखु ला, छगू छगू बाखं टुक्रा टुक्राखे छुट्टा छुट्टै हे जुइ। व थः हे पूवनी, व बाखं छगू, छगू चिबाखं धइसा रे। सामान्यतः झीसं कायेबलय् छगू छगू छुट्टा छुट्टै चिबाखं हे जुइ। तर व फुक्कसित जिं 1 नम्बरनिसें 10 नम्बर तक धकाः क्वचाय्‌केबलय् अले हानं उकिं चाहिँ छगू मेगु हे बाखं पिहां वइ का। उकथं चाहिँ यानाच्वनादिया, तर पूवंके चाहिँ मफु। पूवने मफुनि का। गुबलेंनिसें सुरु यानादिया ले थ्व च्वयेगु? मखु, थ्व ला याना वल 3-4 महिना दत। तर मेगु ब्रेकय् लाःबलय् चाहिँ व त्वःफिनाच्वन का। च्वःसा सितिकंसा ला उखुन्हु हे सिधय्‌के धुंके माःगु खः। आः छिं चाहिँ थ्व यानाः चाहिँ बाखं च्वये धकाः ला छुं पहिला बिचाः ला वल जुइ नि, छुं इन्स्पिरेसन पोइन्ट छुं दु ला, गय् यानाः चाहिँ आः जिं थुकथं बाखं च्वये धकाः आःतक ला छाय् छेँ यानाः च्वये मदीनि? मखु, ए मखु, जि चाहिँ बाखं च्वयेबलय् भचा चाहिँ आः थौंया मनूतय्‌सं गय् ल्वः मखु ला। आः म्हिगःया चित्तधरया स्टाइलं, पूर्ण पथिक सर इमिगु स्टाइलं झीसं बाखं च्वयाः, आः कन्हय्‌पिं मनूत न्हू न्हूपिं जेनेरेसन यय्‌की ला? इमिसं ला यय्‌की मखु। इमिसं ला छाय् धाःसा थौंकन्हय् संसारय् न्हू न्हू स्टाइलं बाखं पिहां वइच्वंगु दु। अले संसारभरिया बाखं थौंकन्हय् चाहिँ मोबाइल मोबाइलय् दु, आः अले दु। थज्याःगु प्रविधि जमाना झीसं नं ला व ल्वय्‌क चाहिँ बी फय्‌के माल नि। व पुलांगु स्टाइलय् यानाः च्वयाः ला न्हूपिं जेनेरेसनं ला यय्‌की मखु। झीसं छुं ला बी माल नि। अले उकिलय् मात्तुमाले कुतलय् उंथुं याःले, आः थज्याःगु किसिमं छगू याःसां जिल ला धइगु मतिइ तयाः चाहिँ थ्व सुरु यानादिल। एक्सपेरिमेन्ट हिसाबं चाहिँ यानादिया। अथे आः दाइया पति छकः पुलां पुलां खँ ल्हाये। आः छिगु पति चाहिँ थ्व नेपाल भाषाया ख्यलय् चाहिँ इन्ट्री गुकथं जुल? यक्वस्यां धाइ, आः गुगु पति आः झी पति 22 सालया आन्दोलनत नां काइ, छिं नं अथे नां कयादी कि छिगु पति यात्रा चाहिँ गनंनिसें सुरु जुल? जिगु यात्रा धइगु स्कुलं खः। स्कुलय् चाहिँ थ्व न्हापा न्हापा ला अन्तर स्कुल नेपाल भाषा साहित्य सम्मेलन, अन्तर क्याम्पस नेपाल भाषा साहित्य सम्मेलन दु। अथे अथे खः। अन्तर स्कुल साहित्य सम्मेलनया लागि चाहिँ स्कुलय् लेख रचना फ्वं वःगु खः। अबलय् टिचर चाहिँ नेपाल भाषा कयाः ब्वनाच्वनागु कारण न्हापा ला स्कुलय् नेपाल भाषा कयाः ब्वने दु। मखु ला। व ब्वने दु इलय् टिचरतय्‌सं का थज्याःगु साहित्य सम्मेलन जुइत्यंगु दु, छिमिसं भाग कायेमाल धकाः चाहिँ धाल। अले सुनां सुनां छु छु च्वयेगु धकाः धाइबलय् छगू किसिमं चाहिँ थथे यानाः च्वयेगु धकाः चाहिँ गाइडेन्स नं ब्यूगु खः का। निबन्ध च्वयेम्हय्सित थथे यानाः निबन्ध च्वयेगु, कविता च्वयेम्हय्सित थथे यानाः कविता च्वयेगु, बाखं च्वयेम्हय्सित व धइगु नेपाल भाषा ब्वंकीपिं टिचर्सतय्सं हे। जितः विशेष यानाः चाहिँ मदये धुंकूम्ह चाहिँ पुरुषरत्न बज्राचार्य, न्हापा टियुम्ह रेक्टर नं जुल, अबलय् वय्कः जिमित चाहिँ नेपाल भाषा ब्वंकादी। अथे चाहिँ हनेबहःम्ह बाखं च्वमि हितकर वीरसिंह कंसाकार, वय्कःपिन्सं नेपाल भाषा ब्वंकादीगु खः अबलय्। मखु ला, वय्कःपिन्सं चाहिँ अले चाहिँ थथे यानाः च्वयेगु धकाः गाइडेन्स नं बियाः फुक्कसित प्रोत्साहन नं बियादीगु, यक्वसियां च्वल का अबलय्। अले अबलय् सायद गुलि ला ल्वःमन, 30 गलय् जूगु अन्तर क्याम्पस नेपाल भाषा साहित्य सम्मेलनय् भाग कायेत जिमिसं च्वयागु खः। छु च्वयादिया ले अबलय्? अबलय् जिं च्वयागुपति कविताया शीर्षक चाहिँ मां खः। धाःसा सुरुवात चाहिँ छिं कवितापाखें। कविता खः। अले कविता विधा चाहिँ, बाखं विधा चाहिँ गबलय् टर्न जुयादिल? हो, मखु, व अथे धइगु मजुल का। लिपा आवश्यक जुल, ब्वनेगु नं ज्या जुल, मखु ला। ब्वंब्वं नं वन, अले तय्जु पत्रिका नं पिकाल, उं थुं जुल, अले पासापिसं गुम्हय्सियां गबलें थ्व च्वये माल धकाः हे का। थुपति माल, न्हापा ला खालि थौं भर थ्यनेगु अवस्था, मखु ला। अले पासापिनि पत्र पत्रिका उं थुं नं कि गबलें कविता मालीगु, गबलें बाखं मालीगु, गबलें छु मालीगु, ए थ्व माल धकाः हे काइगु का। ए जुजुं आः उके नं, उके नं, उके नं, उके नं वन का। धाःसा न्हापा चाहिँ डिमान्डया हिसाबं। अले छितः चाहिँ आः गथे बाखं विधा आः यानाच्वनादीगु दु, गु चाहिँ आःतक नं छिं निरन्तरता बियादीगु दु, मखु ला, आः कविता नं यानाच्वनादीगु दु, आः कविता सफू पिकायेत नं आः छिं कुतः यानाच्वनादीगु दु। कुतः ला मखु, कविता ला छगू निगू किताब त तयार हे दु का। छाय्धाःसा उलि पिहां वये धुंकल का जिगु किताब, पत्रिकात, कवितात। तर पिकाइ मच्वनागु का। धाःसा पिकायेत प्रकाशकया समस्या? व नं मखु से जिं स्वये ला। अले थानाच्वंगु अथे, अथे का। थ्व थानाच्वंगु समस्या मखु रे। प्रकाशकया समस्या ला मखु का जितः, गन तक धाः। तर नं आः गय् गय् का। अथे नं पिकाये मफइच्वन। मखु, जिं पिकाये मफु। आः छम्हय्सिं आः का, कन्हय् पिकाये धाल धाःसा छुं हे याये म्वाः का। डिजाइन हे वंसा का। तर नं मफइच्वन का। थथे थथे जुयाच्वंगु दु। अले मेगु छगू चाहिँ जिं चाहिँ अलग यानाच्वनागु दनि का आः चाहिँ। थ्व पित चाहिँ मबियानि मखु ला, सायद पहिलो पटक थन धयाच्वना जि। जिं चाहिँ ततःधंगु कृतित गु झीगु नेपाल भाषाय् मदय् च्वनाच्वंगु दु का। ओरिजिनल कृतित मरु का, मनूतय्सं यानाच्वंगु दु। मखु ला, ततःधंगु जस्तो रामायण, महाभारत, उकिया व्याख्यात, अग्रम बग्रम। आः गु ततःधंगु गेसु गेसु लंगु छगू महाकाव्य खः का। मखु ला, आः श्रीमद्भागवत धाल, एकदम तःधंगु गेसु यंगु महाकाव्य खः का। मखु ला, मनूतय्सं मेगु दृष्टिं जक स्वइ, उं थुं जक स्वइ। व स्टार्टिङनिं स्वःसा छगू सारा संसार गेसु यंगु महाकाव्य खः का। आः व झीगुलिं छोटकरीं दु, अले अन अन दु का, मखु ला। इन डिटेल गयागु ले सा झीगु नेपाल भाषा धाःसा गनं दु ला सा? मरु। सुनानं तयातःगु दु ला सा? मरु। जिं व अनुवाद त यानाच्वनागु दु का। श्रीमद्भागवतया ला अनुवाद सिधये धुंकल। ईश्वरी मैया जिं चाहिँ सारा फुक्क टाइप यानाबी धुंकल, तयार हे जुइ धुंकल। आः व करेक्सन छगू बाकी दनि। छाय्धाःसा अया कृतित भचा व विद्वानतय्सं हानं नं छाय् व ट्रान्सलेसन धइगु चिजय् मिस्टेक जुइ फु मखु ला। संस्कृतलिसे भिड यानाः चाहिँ छम्हय्सियां हानं मेम्हय्सियां स्वयाः, स्वःसा जक पिहां वःसा बेस जुइ धइगु हिसाबं चाहिँ जिं चाहिँ मबियासे च्वनाच्वनागु दु का। अथे मेमेगु छगू निगू किताब नं करिब करिब सिधये धुंकल। जिं चाहिँ आः व छम्ह मेम्ह विद्वानतय्त चाहिँ मक्यंक पित बी मखु धकाः जक तयार यानागु दु। धाःसा आः थ्व इलय् चाहिँ छिं चाहिँ यक्व हे ज्या यानाच्वनादीगु जुल, गय् आः ज्ञानकोशया निंतिं ज्या यानाच्वनादीगु जुल, अथे आः कविता ला निगू स्वंगू हे आः पिकाये फु हे अवस्था दु, तर पिकाना मच्वनादीगु अवस्था जुल, मखु ला, छुं हे कारण बिना हे पिहां मवःगु जुल, मखु ला, अथे आः छिं बाखं नं च्वयाच्वनादीगु दु, थ्व बाहेक नं अनुवादय् नं ल्हाः न्ह्याकाच्वनादीगु दु, अनुवाद नं अझ नं धायेगु खःसा पुलां पुलांगुपति धार्मिक ग्रन्थयात कयाः चाहिँ धार्मिक ग्रन्थ नं मेमेगु नं छु धरल, छु याये माः थें च्वं, झीगु नेपाल भाषा साहित्य छगू किसिमं छु मगाः थें च्वं, उकियात कयाः चाहिँ यानाच्वनागु दु का। आः अनुवादया खँ ल्हाःसा छिं आः थ्व बिपात्र नं अनुवाद यानादिल, मखु ला, थ्व बिपात्र हनेबहःम्ह महाकवि गिरिजाप्रसाद जोशीजुया थ्व चाहिँ नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानपाखें पिहां वल। अनुवाद यायेबलय् चाहिँ छु खँय् बिचाः यायेमाः, छु दु? आः छिं ततःधंगु ग्रन्थ नं यानाच्वनादीगु दु, थ्व नं यानादिल, मखु ला, अनुवादय् आः थःगुपति मौलिक रचना, मौलिक कृति सिबें अनुवादयापति विधा चाहिँ गुलि तक पाः खंकादी? मखु, अनुवादय् मुख्य चाहिँ आः व गु कृति गुम्हय्सियां च्वइ, व चाहिँ गु उद्देश्य, गु भावना च्वयातःगु खः, वइत चाहिँ स्याये मजिल का। मखु ला, उके थिम छु खः, वइत चाहिँ झीसं ल्वःमंके मजिल का। छाय्धाःसा अनुवाद ला अनेक किसिमं जुइ फु, शब्दानुवाद नं जुइ फु, अर्थया अनुवाद नं जुइ फु, उं थुं अनेक याइपिन्सं अनेक स्टाइलं याइ। तर नं व किताबया थिम, आत्मा छु खः धाःसा, वइत चाहिँ झीसं चाहिँ गोलमाल याये मज्यू का। उलि चाहिँ ध्यान तये माल का। अथे आः छिं थ्व विपात्र यानादियाबलय् छुं संस्मरण छुं धयादी ला ले सर? आः गुलि ई बिल, गय् यानाः यानादिया, मला थुइपति चाहिँ आः छुं खँ। थ्व विपात्र धइगु ला अपरिचितया अनुवाद जुइमाःगु खः। छाय्‌धाःसा महाकवि गिरिजाप्रसादया चाहिँ प्रोग्राम छगू चाहिँ प्रज्ञा प्रतिष्ठानं जन्म जयन्ती छगू मानय् यात मखु ला। न्हापा न्हापा तक चाहिँ झी झीगु ख्यलं जुयाच्वंगु प्रज्ञा प्रतिष्ठानं ओहो नेपाल भाषां थज्याःम्ह महाकवि दु धइगु किसिमं चाहिँ जन्म जयन्ती मानय् यात। देशया तःधंगु एकेडेमी हे महाकविया रूपय् नाला कयाः चाहिँ यानाब्यूगु झीगु लागि गौरवया नं खँ खः मखु ला। अले व अबलय् कुलपति गंगा प्रसाद उप्रेतीजुं चाहिँ थपाय्‌धंगु लेखक, थुलिमछि किताब च्वयावंगु दु, थज्याः थज्याः दु, तर वय्‌कःया कृति छगू हे एकेडेमी थौं तक पिकाये मखंनि मखु ला, मरुनि। न्ह्यागु किताब ब्यु, छगू चाहिँ मेगु पति जन्म जयन्तीत पिकायेगु मखु ला, तप्पं चिप्पं लिसे ल्याः मरु। वय्‌कलं ला अझ महाकाव्य फ्वनादीगु खः। त तत्काल सम्भव मजूनि, लिपा चाहिँ लास्ट लास्ट जुल चाहिँ न्ह्यागुसां छगू अनुवाद ला बिये माल धकाः चाहिँ व किसिमं चाहिँ थ्व अनुवाद जूगु का। हजुर, पुस्तक हतासं याये माःपति अवस्था। हतासं ला मखुत। वय्‌कलं ला दच्छि न्ह्यः हे धयादीगु खः मखु ला। तर महाकाव्य तक याये महाकाव्य यायेत चाहिँ आः झीसं प्रयास यानागु खः मखु ला, थम्हं ला याये फइ मखु, छाय्‌धाःसा उकी छन्द मात्रा फुक्क दु, उकित उलि हे सिद्धहस्त व्यक्तिं यायेमाः व मखु ला। अज्याःपिन्त अनुरोध यानाः वय्‌कःपिं लिसे च्वनाः यक्व हे यायेमाः व तत्काल मफुनि, उपन्यास छगू निं सिधय्‌का छ्वये धकाः चाहिँ उपन्यास चाहिँ अले जिं हे यायेमाः अवस्था ला। हजुर, उकथं चाहिँ पिहां अले रमेशजीं चाहिँ का छं हे याःसा धकाः चाहिँ रमेश काजी स्थापितं धाःबलय् अले जिं याना। आः छितः चाहिँ छु पाः खंकादी ले? मौलिक रचना कृति आः थःम्हेस्यां यायेबलय् व मखु ला थथे कर्पिनिगु पति, मेपिं लेखकपिनिगु चाहिँ रचना स्वयाः उइत अनुवाद यायेबलय् चाहिँ मखु ला छितः चाहिँ गु न्ह्यइपु ताः छु दु? थःगु पति रचना याःगु हो, थुकी चाहिँ छु अनुभव ला छुं ला पाइ? थःगु रचना ला अनुवाद यायेमाल धाःसा उलि थाकुइ मखुत। छाय्‌धाःसा व ला थःम्हं च्वयातःगु खः, वइत न्ह्याकथं म्हिता म्हिता याःसां व मखु, थःगु रचना अनुवाद याःबलय् छखे जुल। थःम्हेस्यां च्वयेगु पति मौलिक कृति व मखु ला, मेपिन्सं च्वयातःगु पति कृतित चाहिँ भाय् हिलेबलय् चाहिँ गय् छु पाः? भाय् हिलेबलय् ला पात। छाय्‌धाःसा व मौलिकता स्यंके मजिल। व ला दु। वय्‌कःया भावना सीके मजिल, वय्‌कलं गु थिम बियाच्वंच्वंगु खः। व धायेला व एकदमै ध्यान बियाः चाहिँ यायेमाःगु जुल। मखु ला। धाःसा छितः चाहिँ थुकी चाहिँ अपाय्‌सकं फ्रिडम मन्त। गु चाहिँ थःम्हेस्यां च्वयेगु। थःम्हं व ला पक्का जुल नि। व ला बाउन्ड्री, व छगू ला रेखा ला दये दत नि सा। व उलि हे दुने च्वनाः व वय्‌कःया भावना रे छुं हे मस्यंक, अले हानं व स्तर नं का। महाकवि थें च्वःगु लेख, उपन्यास खः। व हानं चाहिँ उलि हे गेसुग्यंक चाहिँ अनुवाद जुइमाल, व स्तर स्यंके मजिल, व स्तर नं ला हिसाब याये। धाःसा यक्व खँय् बिचाः यायेमाल। मखु ला। अथे यक्वस्यां धाइ कि अनुवाद साहित्य धइगु नं छगू मौलिक साहित्य खः धकाः धाइ। गुलिस्यां थुइत मानय् याइ, गुलिस्यां मानय् मयाःपिं नं दु। छिं चाहिँ थुकित चाहिँ गुकथं कइ? अनुवाद छगू चाहिँ गजबया साहित्य खः। मौलिक छगू किसिमं अनुवाद याइपिनिगु हानं दु मखु ला। ओरिजिनल मच्वःपिन्सं, बाखं कविता थःम्हं हे मच्वःपिन्सं अनुवाद याइ मखु ला। उकिया लागि नं ध्यान चाहिँ बीमाः। व नं छगू किसिमं अलगै विधा खः। व याये नं थाकु, तर चाहिँ व मरुसा ला हानं तःधंगु समस्या जुइगु। गय् कि झीसं आः विदेशी फुक्कसिया उपलब्ध जुइ मखु, फुक्कसियां सइ नं मखु, भाषाया अनुवाद। व अनुवाद मवःसा झीथाय् थ्यंक इमिगु चाहिँ साहित्य झीथाय् थ्यनी नं मखु। व थ्यंकेगु माध्यम नं ला अनुवाद खः नि। मखु ला, झीगु नं ला पिने छ्वये माल, व नं ला अनुवाद माध्यम खः नि। आः झीसं गुलि नं कृति च्वया, झीके यक्व यक्व कृति दु, उपन्यास दु, महाकाव्य दु, दक्वसु। आः झीके जक सीमित जुल नि। व झीसं नं अनुवादया माध्यमं चाहिँ पिने छ्वये मफुत ला, झी ला चाहिँ तुंथि च्वंगु ब्यां थें जुयाच्वन नि। अय्‌जूगुलिं अनुवाद साहित्य चाहिँ तःधंगु महत्त्व दु का। थ्व दयाः हे, अनुवाद दयाः हे छगू मेपिं लिसे चाहिँ कालबिलय् चाहिँ थ्व जुयाच्वन का। धाःसा छिं नं मौलिक साहित्य कथं कयादी। आः छुं थःगु हे बाखं छकः ब्वनादी ला? थ्व ब्यागलं का। थ्व पुनरारम्भ जक खः, जिन्दगी ला मफुनि। वइत अझ नं म्वाये माःगु दनि। सृष्टिया संरचना वं स्वये माःगु दनि। वइत अझ न्हिले ख्वये माःगु दनि। न्हिले ख्वयेया दथुइ वं मृत्युयात जिन्दगीभर पी माःगु दनि। फ्युज वनी, चुरोट उपाः त्वनाच्वनी। उखुन्हु पासां जितः न्वाःगु खः। लिसलय् जिं फिसिक्क जक न्हिला बिया। मृत्युयात सुनानं पने फुगु मदुनि। जिन्दगी तःकः मृत्युयात लिक्क स्वये धुंगु दु। तःकः घय्‌सुया काय्‌त्यम्ह मृत्युयात ल्हातं छखे चीकागु नं दु। अय्‌नं जिं स्यू, वं जितः कताक्क घय्‌सुया काय्‌यात पाचिच्युं वइच्वंगु दु। चुरोट त्वनाः जिन्दगी छुं इला थःगु जुइमाः। चुरोटया कुंलिसे थःत ब्वय्‌का छ्वयेगु थ्व जिगु थःगु हे कथंया आनन्द खः, आत्मदाह मखु। तर जिगु छेँय् जिगु मांबौनं सदां हे चुरोट अय्‌लाःयात आत्मदाहया रूपय् स्वइगु। खँया सिलसिलाय् गुबलें नं थ्व प्रसंग वल कि थ्व हे खँ न्ह्यथनीगु। जिं मस्यू, थथे धयाः अमिसं जिमि दाजुकिजाया बानी भिंकेत स्वःगु खः अथवा ध्याचू नकूगु खः जितः। जिं गुबलें नं मांबौया न्ह्यःने चुरोट अय्‌लाः मत्वना। उकिं जि मांबानं जिं चुरोट अय्‌लाः त्वँ धयागु सी नं फु, मसी नं फु। थथे व्यवहार यानाः अमिगु न्ह्यःने जि भगवान जुइत्यनागु धाःसा अवश्य नं मखु। बस सुयां ग्याःचिकु थःगु छेनय् दयाच्वनीगु जितः यः। थौं मचाय्‌क हे छपुयां ल्यू मियेगु चुरोट मांया न्ह्यःने सालाच्वना। मांनं छुं धाःगु मदु, व गम्भीर, जि कलाः गम्भीर, मस्त नं न्हापा थें उखें थुखें सनाः हाला जूगु मदु, जि थः हे नं चुरोटया कुंलिसे ब्वयाच्वना। समुद्र तसकं शान्त व गम्भीर खने दुसां सुनां धाये फु, नकतिनि अन तुफानी छालं मृत्यु थें भयंकरता हयाब्यूगु दु। भयंकर मृत्यु सिबें तःधंगु छु दइ जिन्दगी? व थें सत्तीगु थः धयाम्ह नं सुं दइ, सुं मदु जुइ। मृत्युयात थः सिबें ब्यागलं मखु धकाः सुनां सुनां थुइका काल, अमिसं थ्व संसारया धुकूयात तसकं तःमि याना थकूगु दु। तर मृत्युलिसे ग्यानाः क्षणिक ईया मोह याइपिं ला थ्व संसारय् गुलि वल, गुलि वन। अमित सुनां ल्याःखाना तइ? मनूया संरचना लिपा हे नं सूर्ययात पृथ्वीं गुलि चाःहुले धुंकल। तर थ्व दर्शनयात सारा मनूतय्‌सं थुइके मफुगु गथे जुया जुइ? सायद थथे फुक्कसियां थूगु खःसा दुःखयात थ्व संसारय् गन थाय् दइगु जुइ? मनूया थः धयाम्ह थःगु परिवेश चाकःलि दुपिं मखा। जिं नि थथे धकाः थुइकागु, तर थ्व खँ थौं वयाः गलत साबित जुल। जिगु परिवेशं हे जितः थथे अनुभव याकल। मात्र कासा जुयाच्वन जिन्दगी ला। कासा फुक्कसिगु मखु, जिन्दगी दुपिं फुक्कसिगु मखु, समृद्ध दुपिं छपुचःया जक। समृद्धि जिन्दगी मखु, तर अल्याख जिन्दगीयात वं म्हितके फु। बस ध्याच्च दिकल, ठ्याक्क स्वयाः 9:20य् थ्यने धुंकल खनी। बस ड्राइभरयात जिपिं लिसे थपाय्‌च्वः मतिना छाय्? न्हाचः नागढुंगां सुरुक्क क्वकाइ ब्यूगु जूसा। आखिर जिन्दगीया स्थायी पासा ला मृत्यु हे मखा। वं नं थथे थुइका काःगु जूसा गुलिखे मनूतय्‌गु दुःख तनिगु जुइ, तर वइके नं मोह दनि, जिन्दगी म्वायेगु इच्छा दनि। वइके जकं दुःख मदुगु खइ ला? दुःखयात प्वःचिनाः नं वं थः म्वायेगु इच्छायात ब्वलंका तल। उकिं वं जिमित 9:20य् थ्यंक थ्यंके हल। थ्व सत्य खः, छम्ह म्हमस्यूम्ह मनुखं थः म्वायेगु इच्छां जिमित नं 9:20य् थ्यंके हल। अले थ्व नं सत्य खः कि थः जक म्वायेगु लालसां थः मांबौयात तकं छगू कथं मृत्यु बी फु मनूतय्‌सं। वास्तवय् मनू मनू हे खः। पाइगु ला मनूया मन मखा। गुलिसिनं थः सिना सिनाः नं अल्याख मनूतय्‌त म्वाका थकी। गुलिसिनं अल्याख मनू स्यानाः थः जक म्वायेत सनी। तर संसारया पद्धति नं अजू चायापु। गुम्ह म्वायेत सनी, इपिं सिनाच्वन। गुम्हेस्यां मृत्युयात मग्यासें पाचिनाच्वन, इपिं सदां म्वानाच्वन। आखिर जिमि दथुइ सम्झौता हे थुकथं जुयाबिल। तता ख्वयाच्वन। बसय् च्वने न्ह्यः मिश्री निनिं मांयात घय्‌पुपुं धाल, "जि जुलं सिनाः बाये माल, छिपिं जुलं म्वाःम्वाकं बाये मालाच्वन।" दुःख व सुख निगुलिं स्थिति मबायेगु प्रण यानाः इहिपाः याःपिं जि मांबौ, थः यसें मखु, काय्‌पिनिगु अंशबन्डाय् भाग लानाः बाये मालाच्वन। कलालं जिगु ल्हाः कताक्क ज्वन। शब्द पिमलसे नं मनूयात सान्त्वना बी ज्यू थ्व मिस्तय्‌सं बांलाक स्यू। सखे थ्व स्थिति बानं नं मांपाखें थथे आशा याःगु खइ। मांयात नं बाःयागु तःधंगु तिबः माःगु खइ। ज्याथःगु बैंसय् छय्‌पिन्त मुलय् तयाः पालंपाः पुलां बाखं कंकं जिन्दगी हनेगु इमि गपाय्‌धंगु इच्छा खइ। तर स्थिति थुकथं हिलावन, अमिगु कल्पना पिनेगु खँ जुल। गबलें गबलें थःगु सिर्जनां थःत तुं धोखा बी यः खनी। दाइचिया छु बिचाः खः मस्यू, दाजुकिजाया अंशबन्डाय् मांबौया बाँडफाँड। जिं ला धयागु खः, बाःयात नं जिं हे लइ, सायद लोकाचारं बचय् जुइत जुइ फु। दाइचां थथे याःगु, तर जि कलाःया तर्क हानं मेगु हे दु। दाइचिया मस्तय्‌त स्कुलया बस स्टप तक तःवनेगु, काः वनेगु यायेत छम्ह मनूया आवश्यक जू। छेँया निंतिं बजार वनीम्ह छम्ह इमानदार च्यः नं माःगु दु। निम्ह तिपुं अफिस वने धुंकाः छेँ स्वयेत छम्ह पिवाः नं मदय्क मगाः। थ्व सकतां सकतांया निंतिं बाः तसकं हे फिट। वास्तवय् थः लाहिया सुखया निंतिं न्ह्याक्व हे तःधंगु दुःखयात नं इमिसं पचय् याये फु। थ्व आत्मबोध जितः आः नकतिनि वयातिनि जुयाच्वंगु दु। उबलय् बाः व मां निम्हय्सियां छाय् नमवाःगु खः, जिं मथूगु खः। आः वयाः धकिं बुलुं चाला वःगु दु। थःके दुने तुफान स्वथनाः नं म्वाये ज्यू खनी। जिं स्यू, बलं पनातःगु तुफान गुगु नं इलय् मांया मिखां बाः वये फु, बाःया मिखां बाः वये फु। मखुसा मां नं छथाय् थच्वँ। मांयात भरय् माक्व जिं हे लय् लय् छ्वया हये। दाइच्युत जिगु खँय् विश्वास मदु। जाबु असिस्टेन्टयात वं पत्याः याये फु मदु। वास्तवय् जिमि दथुइ पिहां वःगु कचवं नं थ्व हे कारणं खः। ब्वने मगाःम्ह जि मात्र असिस्टेन्ट, वया निम्ह तिपुं अफिसर। वया कलाः नं गुबलें न्वकू कापः थी मनं, जि कलाःया ल्हातं गुबलें हाकः मप्वं। अय्नं छन्हु खँया खँय् पिहां वल, बराबर परिवारय् छेँ खर्च नं बराबर रूपं हे जुइमाः। अर्थात् जि नं पद असिस्टेन्ट जूसां हाकिमया तलब छेँय् दुत्यने माःगु जुल। 10-5 धुंकाः क्वथाय् दुहां वंम्ह दाइचा जा नये न्ह्यः पिहां वइ मखु, त्यानुया। वं हे जितः अतिरिक्त आम्दानी न्ह्याथे याना जूसां छेँय् दुत्यने माःगु खँ कनी। यथे सी दु, दाइचा व तताजुं थःम्हं कमय् यानागु ध्यबा जिमिगु निंतिं खर्च याये मन्ह्यात। व दाजु खः, दाजु व किजाया स्वापूया मू हा ध्यबा हे खः, थ्व जिं मस्यूगु सिल। मिखा प्वाः चाःसांनिसें तिसि मत्यःतले ध्यबाया जक ल्यूल्यू ब्वाँय् जुइ जितः मयः। लिसें समझदारी मदये धुंकाः मयय्क मयय्कं सुयां कमाइलय् आश्रित जुयाच्वने नं जितः मयः। थःगु हे गच्छें आनन्दं म्वायेमाःम्ह जि, थःगु परिश्रमय् लुधनीम्ह जि। बस, जिमि दथुइ अंशबन्डा सुरु जुल। दाजु किजाया असमझदारी, मांबौ ब्यागलं च्वनेमाल। बाःयात लहीत ला दाइचा तयार हे दु। मां छम्हय्सिया छकूचा जिन्दगी लहीत दाइचात थाकुल। गुम्हय्सियां प्वाथंनिसें लहिनाः थःत ब्वलंकल, वया हे छकूचा जिन्दगी दाइचात झ्यातुल। तर जि कलाःया थन नं थःगु हे कथंया तर्क दु। थ्व फुक्क वया कलाःलिसे मां भ्यलय् पुने मफुया कारण जक खः। मां सिबें नं दाइचात कलाःमां, थःत कलाःमां धयागु स्यूम्ह दाइचां बाःया जिन्दगीयात फिसः यानाब्यूगु दु। मां झुके जू, बाःया छ्यं नं धस्वाःगु मदु। काय्‌पिनिगु भरय् म्वायेमाःगु जिन्दगी नं धिक्कार हे खः। सायद इमिगु मनय् थथे खँ ल्हानाच्वन जुइ। सुभाय्। हजुर, थ्व नं आः छिं चाहिँ समसामयिक विषयवस्तुयात कयाः हे च्वयादिया। आः छिं न्हाचः नं धयादिल, आः कविता सफू नं पिकाये, कविताया पति संग्रह नं पिकायेगु पति यक्व हे दनि, अथे अनुवादया पति नं दनि धकाः धयादिल। आः चाहिँ थ्व पिहां वइगु पति वातावरण चाहिँ गबलय् जुइ? जि गजब चाहिँ छु धाःसा, जितः किताब काताब पिकाये माः, पिकाये धइगु हे व मरु का। च्वयेगु खः, सिधल का। च्वल, अले पत्रपत्रिका पासापिसं थ्व हिं धाल, बिल, सिधल का। थ्व हे किताब नं जि पिकाइम्ह हे मखुनि का आःतक नं। अफिसय् पासाय् छम्ह अफिसय् च्वंच्वं, अफिस रिटायर जुइधुंकाः नं छकः छगू छुं छुं खँय् चाहिँ छम्ह पासां नेपाली साहित्य चाहिँ हास्य व्यंग्य च्वइम्ह पति माणिक रत्न धइम्ह पासा छम्हय्सियां जबरजस्ती का छन्त थुलिया दुने छं सफू पिकाये माः, का पिकाये कि मपिकाये धकाः चाहिँ जबरजस्ती यात का। व जबरजस्ती याःगुलिं हानं व लछिया दुने पिहां वल का। धाःसा अय् वातावरण चाहिँ आः नं चाहिँ मानियो जुल। अथें पिहां वल का, मखु ला। आ, व वातावरण दुसा ला, आ, वातावरण मखु, न्ह्याथे धाःसा आः आः पिहां वये फु अवस्था दु का। तर गय् जुया, गय् जुया, तारतम्यले जुया मजू। आः लिपा लाक छुं धयादी ला? खासय् ला छु धायेगु खँ ला मरु मखु ला। झी फुथें मफुथें झीसं चाहिँ सःथें मसःथें थःगु नेपाल भाषाया लागि झीसं ज्या यानाच्वनेगु खः। अले ज्या यायेबलय् जितः थ्व लबः दत, थ्व लबः मन्त, थुलि थुलि यानाः जिगु जिन्दगी सितिं वन, झीसं म्वाय्क याना, अज्याःगु चाहिँ पस्ता कायेगु मखु। झीसं या जक यायेगु खः। गुलि थःगु मातृभाषाया लागि अथवा थुकिया विकासया लागि, थुकिया साहित्य, संस्कृति तःमि यायेगु लागि झीसं याये फुगु गुलि खः, व जक यानाच्वनेगु खः। रिटर्न स्वयेगु मखु। झीसं बांलाक अध्ययन याना, अनुसन्धान याना, अथवा मतलब चाहिँ गहन रूपं चाहिँ बांबांलाःगु गेसुयागु साहित्य बी फत धाःसा, व साहित्य चाहिँ कन्हय् कन्हय् थ्यंक नं झी मदय् वंसां लिपाइ लिपाइ यक्व यक्व पुस्ता पुस्ता तक नं झीगु साहित्य चाहिँ व चाहिँ हिरा मोती थें जुयाः चाहिँ ल्यनाच्वनी। अज्याःगु कृतित झीसं बियाच्वने, झीसं यानाच्वने, रिटर्न चाहिँ मफ्वने। व हे भावना झी फुक्कसित दइच्वनेमा। सुभाय्, उलि जुइ। थन तक झाल मुंगु ई बियादिल, आपालं सुभाय्। हस्। ज्याझ्वः छिसं साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें थौंया ज्याझ्वःस हनेबहःम्ह साहित्यकार भाजु नारद बज्राचार्यजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल धाःसा ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल, आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।